है दुगो आलू बा दुगो मुरई है दुगो आलू दुगो मुरई धर है तू करी है सरसों डाल के सागर हतना मसाला पीस के लटर पटर बना दिया सब हाँ ले है मरचा काट के फाड़ के डलिए ढेर हो जाइए तना आई सूखल मरचा बाटे कुछ मान लो बनावे कोई तरकारी आलू गोभी का तो है दुगो मरचा पीस दियो में मम्मी जी भाई इतना चावल के भात बना दी ना दे हम नाप के तनी ने मर गिला है भात बना देबू स हैं तो मर गिला है हो तो ना इतना तो सब करे थरिया में चल जाई हां मम्मी जरूर बेटे चौरा के तेल बन जाई हां ठीक है कहता नहीं मम्मी दारा सा मम्मी जी ऐसे बढ़िया तो ना बनी तो ठीक रहल हो एक गिलास बा न आदमी बन जाए एगो दूगो तीनगो चारगो पांच छह सात आठ गो बनी जना ओतना चौरा तो हमें माई खोइछा में दे देबेले जी तोर माई खोइछे में हंसी मत उड़ाव हमारा अम्मा जी मत बना जाए ठीक बना हमारा नियर बता वो देता टे पानी पी के रह जाए बिना रहे ना रह जाए के